हेलो साथी लोग, नमस्कार। बहुत बहुत स्वागत बा आपके शिवानंदन जायसवाल यूट्यूब चैनल में। आज के बतकही के विषय बा, हम भोजपुरी के विषय में जानकारी करावल चाहत बाटे। वैसे ते भोजपुरी 25 करोड़ की संख्या में विश्व के 16 देश में बोलल जाला, जौने में से खास कई के भारत में और नेपाल में सबसे ज़्यादा संख्या में भोजपुरी बोलल जाला। विश्व में सबसे अधिक भोजपुरी बोलल जाए वाले देश के नाम बा भारत। भारत के बाद में विश्व में सबसे अधिक भोजपुरी बोले वालन के संख्या दूसरा स्थान पर नेपाल में बा। तो आई दर्शक श्रोता मित्र, आपके हम नेपाल में भोजपुरी के बोलबाला, भोजपुरी के संस्कृति, भोजपुरी के साहित्य के संदर्भ में बहुत छोटहन में जानकारी रखे के प्रयास करत बाटी। भोजपुरी के संबंध में नेपाल में एक पुस्तक भी प्रकाशित भइल बा। वैसे तो बहुत ज़्यादा पुस्तक प्रकाशित भइल बा, लेकिन अपने सबके हम जानकारी करावल चाहत बाटी। देखी, ई गूगल सर्च के माध्यम से नेपाल से प्रकाशित भोजपुरी पुस्तक, जेकर लेखक बाटे शिवानंदन जायसवाल। ये पुस्तक भोजपुरी साहित्यांगन के वेबसाइट पर भी उपलब्ध बा, जौन की PDF फाइल या पन्ना पलट पलट के भी पढ़ सकल जाता। देखी, ये पुस्तक बा भोजपुरी भाषा आ संस्कृति, पश्चिमी भोजपुरी भाषा में प्रकाशित नेपाल के पहला गद्य पुस्तक भी बा। जेकर लेखक हम स्वयं शिवानंदन जायसवाल हैं। ये पुस्तक के प्रकाशक कोटहीमाई गांव कार्यपालिका के कार्यालय मझगाँव मर्चवा रूपन्देही 5 नंबर प्रदेश अभिन्न लुम्बिनी प्रदेश के नाम से जानल जाला। ये पुस्तक विक्रम संवत 2077 साल जेठ महीना में प्रकाशित भइल रहल, अर्थात सन 2020 जून में। करीब करीब 3 साल के पहले ये पुस्तक के प्रकाशन भइल रहल। ये पुस्तक में नेपाल के सर्वोच्च अदालत के अर्थात सुप्रीम कोर्ट के सुप्रीम जज पूर्व प्रधान न्यायाधीश ओम प्रकाश मिश्र जी शुभकामना देले बाटे। एक तरह से स्थानीय सरकार प्रमुख, तत्कालीन प्रमुख चंद्रभूषण यादव के शुभकामना भी बा, साथ में अन्य व्यक्तित्व लोग की भी शुभकामना बा। ये पुस्तक के देखी, पहला खंड भोजपुरी भाषा, दूसरा खंड भोजपुरी संस्कृति, में बांटल गईल बा। पुस्तक के तीसरे खंड में कानून में मातृभाषा और संस्कृति संबंधी प्रावधान के समेटल गईल बा। यही तरह से चौथा खंड में भोजपुरी के संवर्धन, विकास और विस्तार खातिर कईल गईल प्रयास, साथ में 5वें खंड में सुझाव आ निष्कर्ष रखल गईल बा। ये पुस्तक के 5 खंड में बांटल गईल बा। कुल मिला के एमे 160 पाठ्य शीर्षक पर चर्चा कईल गईल बा। 255 पृष्ठ के ई किताब बा। ई किताब के और खासियत बा कि किताब में भोजपुरी संस्कृति, कला, रीति रिवाज से संबंधित कुछ चित्र के भी समेटल गईल बा। अब यहाँ अपने सबके हम बहुत ज़्यादा व्याख्या न कई के, खास करके नेपाल में भोजपुरी की अवस्था का बा उस संदर्भ में जानकारी परोसल चाहत बाटी।
नेपाल में भोजपुरी के अस्तित्व आ उपस्थिति के प्रमाण के कमी ना बा। आनंद अस्तित्व नेपाल के राज्य पुनर्संरचना में भोजपुरी कार्यपत्र में उल्लेख कैले के अनुसार भोजपुरी भाषा के इतिहास देखला पर ई भाषा के शुरुआत 7वां शताब्दी में शुरू भइल कुछ विज्ञ लोग बतावेला। ई भाषा में गुरु गोरखनाथ सन 1100 में गोरख बानी के रचना कैले रहलन ऐसन मान्यता बा। नेपाल के उत्पत्ति से पहले ही नेपाल के नामकरण से पहले ही ई भाषा के बोलबाला रहल बा। राजा प्रताप सिंह मल्ल के पाला से ही ई भाषा के प्रमाण मिलला। नेपाल के तीसरा सबसे बड़ा भाषा भोजपुरी है। नेपाल के कुल 7 ठो प्रदेश मध्य 4 ठो प्रदेश में ई भाषा के बड़ी अनुपस्थिति बा। रूपन्देही से रौतहट तक के मधेश के 7 जिला नेपाल के मूल भोजपुरिया क्षेत्र बा। नेपाल के भोजपुरी क्षेत्र के प्रमुख औद्योगिक शहर तथा धार्मिक ऐतिहासिक आ पर्यटकीय स्थल के रूप में लुम्बिनी, तौलिया, भैरहवा, गौतम बुद्ध विमानस्थल, सिद्ध बाबा, पर्रोहा, बोलबम धाम, भैरहवा, मर्चवारी माई मंदिर, मझगावा, पोखरी, बुटवल, देवदह, परासी, रामग्राम, बर्दघाट, कावासोती, गैड़ाकोट, नारायणगढ़, वीरगंज, गहवा माई मंदिर, शंकराचार्य द्वार, घड़ी अरवा, पोखरी, विंध्यवासिनी माई, परसा वन्यजंतु आरक्ष, कलैया, जीतपुर, गढ़ी माई, निजगढ़, सिमरौनगढ़, चैनपुर, सिमरा, डुमरवाना, अमलेखगंज, कोलबी, कवहीगोठ, रतनपुरी, गौर, शिवनगर, त्रिशक्तिनगर, ब्रह्म स्थल, राजदेवी, पुरेजवा दरबार, मलंगवा आदि जगह बा। भोजपुरी के आंकड़ा के अपने सब यहाँ देख सकत बाटे। 2058 साल और 2068 साल के आंकड़ा 2078 साल के आंकड़ा भी आ चुकल बा।